को तुमने। बहू की आँख में अरे, माँ नहीं देखो तो हमने बता। माँ, अकेला जान के माँ नहीं देख तो माँ हमने बता रही हो। आज के बाद। हम रिपोर्ट कर रहे हो। देखो, दाऊ हमने, ओ, दाऊ देखो, हमें माँ नहीं आ, माँ नहीं हमें। लगे अच्छी चप्पलें लगे, जब सास को मुँह दिखावे लायक ना रहे गाँव में। सभी नहीं। तेज है। क्या हगानी कैसी करी? पिए? बास ज्यादा दे आई आज। कौन लौकी लिया होते? वो लौकी यार, फट्टी डाबा वाली लौकी। ऊ पीने ले आएगा कब होनी? कहीं? बता, है कुछ आए, कैसी दाऊ लिया होती? सही है यार, हमने जब अब दूसरी लौकी ले, अभी राजू लो से ले, अभी बगल में है, डब्बा पे रखा। वो भी सही में लगता है। हाँ। अबे जा तो खत्म कर ले, फिर दूसरी आ जात, नहीं तो अब तू ही पड़ोसन आ जाए। कहते हुए लगी पीबे। उकी तो बाद हमकी आदत नों है, हम कौन कान पे दे। ये से तो हम आउनो ही लगा, तो टे, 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 टे लगी रे। क्यों रे? थू। ज्यादा ही खराब लगी जी का। मैं कौन कब हूँ की लिया होता हूँ। का जब है तो कौन सी धर लई तो मोन ने दूरी में? देख मैंने कही थी कुछ। दुकान है, हम अपने दोए में हैं, हमन पिए। अब देखिए तुम्हें क्या हो सी जलन सी हुई। अरे तो लाला हम पानो ही कहते। तो देखो सब को देखा तो गेल चला तो मोड़ी मोड़ा सब देख रहा, भीतर बैठ के पी लूं। का दूर ही में जरूरी है का? अरे यार, तो तुम्हें कौन सी बुआ हुई खुजली? खुजली नहीं हो रही। आई या कछु बात समझ आ गए, हमारे मोड़ी मोड़ा देखा तुम्हारी जो चाल है, अपने भीतर का जो करने, ठीक है? चल तो भीतर चल। मैं तो थे पहले कही थी, अरे तो चल। बेकार है। मोहल्ला दिखावा जरूरी नहीं होता है कि पूरा दिखाई के जरूरी रहता। अकेले बैठ के भीतर पियो ना, पीवे की शौक है जो मुंह से। आ गए तो चार लेवा यार, सुबह से तक गर्रन लगे दूरी में, जो नहीं सोचा था कि कोई की बंगे बिटिया है, मोड़ी मोड़ा है, सब देख रहा है। खातनी के मूत पीवे वाला ना का स्वाद, हम तो कैसे मूत पिए ला, गू खान लगो। चल, इधर ही बैठ ले। अब जो लोग को लोग का है, सो अब सो हमें सुना देने। ये राणा दत्त जी आए। बिल्कुल नहीं है ऐसे। और कुछ जाने अपने आप में का समझन लगा थे। हमने तो उसे पहले कही थी, तो ही पड़ोसन है छुताऊ, एक किस्म की छुताऊ को वहाँ ने देखत है, बैठो नहीं देख सकत। आदमी सुहाता ही नहीं है। एक आध दिन ढंग से ही देख ले, ये छुताऊ बताऊ तो ये बेकार होती। देखूं उनकी लाने। मैं कान लात के वतन के मुंह को लगे, मैं जो सोचन लगा। हाँ, हाँ, लातन की भूत बातन से नहीं मानत। ये जमाना नहीं है जो ऐसा। अब उनकी लाने का चुकन नहीं आए मैं। जल्दी कहो भैया, नहीं तो अपन नया आया वैसे। अरे ले, ये खा ली, दन, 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 दन मिला के, बस अपन चल रहा है फिर। ठीक है, अपने ऊ की चलने ले भी। हाँ, राजू के डब्बा की। वो को तो कानी में एक दे सार की छुताऊ को दूं। फेंक दे। फेंक दे, मार छुताऊ की मार, मैं दी। ले तो थे, ले। ये सो। अब ले चखना का। बैग जो तो देखो किधर से गिरो। रोज हम बता रहे ठटरी है। देख तो पिया तो तैयार फेंकाते ते तो घूरा ते लगो नकटन के लारे। सुना तुझे? लेकिन बोल नहीं आ रहा मुंह से। रोज हम तैयार है। ठटरी नकटा। निकाबा है तेरा। इते आओ, माँ से ना दिखत रहा। आए थे। देख, देख, जा, आ गई, आ गई। का वाला ने पूछ। एक तो मैंने कौन जा गई थी कि वो के बाएं में कि मैं हलवाई की कही थी, ते सास की माँ फेंक रहा। बात वही है, टेटर, बात वैसे ही है, टेटर। चल, सब ने पहले। चल, का देखे हुआ। ओ राम, देखो। का है? का है? का? तुझे को का मार का हम मेघ रहे? किते फेंके? हमाए ते। अबे हम चार भी ना तो मूड़ पे गिरो हमाए। मूड़ पे गिरो? कहाँ से मूड़ पे गिरो? हम अपने हाथ नहीं लगाने। हम अपने घर में पिए, हम अपने घर में कछु भी करें, दोए में बैठे थे तो जलन हो गई। हाथ तो हाथ लातन से मारे हम। देख। ए, सुन ना हकै। ओ भाई, बात नहीं। ओ भाई की का, ओ भाई बात नहीं। तो मैं मेरे को अपने भीतर तो तुम कछु धरो, हमें उसे मतलब नहीं था जो करो, लेकिन तो हमारे भीतर का में कराए? हमने नहीं फेंके, हम अपने घर में पिए, कतई कतई नहीं करने। अच्छा, हम झूठ ही कहे नहीं? चले, जाता है टिर्रू। चका, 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 या सो मोह चला। हमने ऐसे कही थी तो घर नहीं आउने हमें। अरे, काय टेंशन ले, हम अपने घर में पिए, अपने घर में हगे, चाहे अपने घर में तुम तो गूलो खाओ, लेकिन हमारी देहरी में काय आओ तुम्हारा जो सामान? तेरी देहरी में कब आओ? हैं? अबे बाटा भाई। ए, देख जा, हाथ भी उठाई। ठीक है। अब देख, काय ते हाथ लगाई। हाँ, तो लातन से चप्पलन से मारे हम। अब मैं बता नंगा गाँव के नीच। रुक जा, हम बताए तो। हटरी नहीं था। हम बताए रोज रोज को ड्रामा देवे ते आ जात, मैं गू खाओ। ए, हम बताए आए, हम तो बताए। ते का जाने? बाप बताइए तो परदेस चले गए कमावे, और इन्हें ऐसे छोड़ गए, जिस नंगा लत्ता ना भीतर बेड़ा ठर्री। अब आज हम बता तो फायदा चूदी। हमें मारो, हमें। हमें मारो न, हम बता, हमें। आज हम बता दे कितने शेरनी बन गई है, हम पे हाथ उठाई है। बता, हम पे हाथ, हम पे। निकाल रही, निकाल रही कुलाच्छन से। अब मार ते हमें, मार, मार ते कितना मार रही, मार, मारा ते हमें, खा ले हमें, खाते, आज के खा, आज तो खा के बता हमें। काय? अपनी देही पहुँच। तैने हमें मारो तू? हाँ। हमारे दोस्त के सामने तैने हमारी बेइज्जती करी थी। हाँ, करी थी। अब मार ते, अब मार। देखो लाला, तुम बिलात ना नहीं आओ बड़ा लज्जो। हम जेठाड़े तो दोए में। हम जेठाड़े ना मानो ठाड़े। हाँ, हम ठाड़े। तो ये मार, मार तो कितने मार रही हमें मार। इनको नहीं है पता कि जी कितने चलेगा, जी आ जाते तो हम ये सारे हल्ला तन से कुछ रुआ देते। का करती के क्वार्टर फेंको ते। हाँ, फेंको। तेने कचरा फेंको। तेने फेंको हमारे ताईं क्वार्टर। घर में? ले अब जड़ाओ घर में। अब बोल, अब बोलते का कर रही? अब ते का कहे बता, मार ते। अब मार। हम चाहत का हो? हम का चाहे कछू चाहे घुचकी दाब दे हम। हमसे बहस करी तो हम। का होगा? का होगा? देखो जो पी गई ना क्वार्टर ना मेरे को हमने कई सो लड़वे ठाड़ो। का भज्जा? का को, का यो नाटक फालतू? हम देख, तोसे बोला तो नहीं है। हम खुद भी तुमसे नहीं बोला, ठीक है? तुम अपने घर में जाओ, हमें अपने घर में रहने दो, ठीक है? हमने लड़ाई नहीं लाई। तो हम किते कहा तुमसे कि तुम महाभारत लगे का बे? हम खुद नहीं कहा है। लेकिन ई भौजी ने हमें रापटा मारे, हमें रापटा मारे। तेने कहा रापटा मारो? तो काय पे मारो? ये तो कर्राट दिखाओ ते जे। और इनको दोस्तों तो संग है। अपने बैठ के दारू पियत की जगह है का जा? घर में चले जाओ। हम कहे जे हम अपने दोए में चाहे दारू पिए, चाहे नचे, चाहे हगे, चाहे मूते। सो ऊसे का हम बहस का, तुम अपने दोए में तो जो चाहे कहे तो हमको तुमसे के है? तो हम तम अपने दोए में थे, लेकिन इसे पूछ। काहे रे तेरे हमारे ते बाटल नहीं फेंकी क्या? हमने दारू किसी से पी के? हमने कोई बाटल नहीं फेंकी है, ठीक है? हम चल ले आकर के मार तो मार। रहने दे, ते हल्ला ने का, भीतर जा। मत, मत, अरे ते भीतर जा। मार रही हमें। भीतर जा, भीतर जा। तो मार रही। जा, जा, अपने भीतर जा। ये हमें मार रही। हाँ, बानी मारे, जा। हम खाबे। ए, बानी मारे। हमें मार दे। हाँ, हाँ, बानी मारे। मार, हमें मार। चलो, भीतर जा, हैं? मार, हमें कैसे मार रही। हम भी देख रहे हो। हम खोल हमारे किबाड़, खोल दे। नहीं बता रहा, रुक जा। खोल किबाड़ खोल, हमारे किबाड़ खोल दे। किबाड़ खोल, हम अपने घर में हैं, कछु भी कहते, किबाड़ खोल। खोल किबाड़ हमारे। ई ठटरी है तो देखो तो, हमारे बगल में मकान बना के रह गए। इनको तो रहना तो वहाँ जंगल में। ठटरी है तई पियत तई गर्रात और 17 ना बेड़त भीतर। तो ते का लगी मुँह चलावे? बे तो पतो है राक्षस, उनके संगत ते भी हो गई का? तुम भी उल्टे हमें क्या कहते, वही बात जो ते आते थे तो साजो रातो। अरे यार, दरुअन के संग का अपन दरुआ होत बता? दरुअन के संग दरुआ नहीं होत, लेकिन उन्हें अच्छो कुछ आ देते तो उन्हें ध्यान से उगा जाती। जो बता, अगर कछु लग जाए, तो की तो दारू खोई में चल जाए, अपनो का हुज्जे? इतनो ना मारियो कि लग जाए। उतने ना हुआ, काय को ना मारो तो? यही दारू खोई पे सिसकिया मैं क्यों नहीं ऐसी तो हमारे मूड़ पे गिरी, हमने जाके अच्छा दाऊ मुँह में। तो कह देती, कहते कि जो गूगो आवे खाने सो अपने घर में उन खाओ और पियो। ए, मैं कही थी, वे दारू खोए बहुत मुँह चला रहे थे, हमने अच्छो दाऊ। और देखो, तुम्हें समझाओ नहीं हो तो ठीक है, और ऐसे ही रोज रोज लगो रहने, तो फिर हम अपने घर जा रहे हैं। जब निपटे लगी सो हम आ जाए अभी। बात सुन, हाँ। तना गम खा जा, अपन चाहे किराए पे ले लेत मकान, और नंतर अपनो बनवा ले, ठीक है? और कहूँ बनवा लेत, तो रहने ही नहीं आई दारूगन के लेगा। रूम वूम की तो ठीक है, देखो अबे तुम आ गए थे, सो अबे हमने कछु कही नहीं है, तुम्हारी कही कर लई, ठीक है? अब की दी लेकिन कने हुआ, सो मैं साए है लात है का फाड़ देने। फालतू को मुँह कछु ज्यादा नहीं चल रहा। जब कच जाओ दरुआ खोरन के संग अपन का हो रहा खराब? अपन खराब नहीं हो रहा, उनके संग अपनी बेइज्जती हो रही क्या, पर उनकी सुन के भागे आ रहे। ते क्या हल्ला कर रही है फालतू में? बे तो दरुआ, सो क्यों ठेला ते या गाड़ी ते आ जा, तू मैं जा चपके। उजोलो ना मरे, जोलो हम मैं दरा बेते। तो अपन भगे जात, हमने कहा तो दई तोसे, लेकिन ते ना हल्ला कर जे, ठीक है? ना ते पत के बोलिए ना, अपने गेट लगे अंदिगे और फिर गेट नहीं खोले ले साथ। काय? हमारा तो दूर हो आए, हम तो चाहे जिते बैठे, चाहे जो करे, ऊको का याद? ठटरिया गू खाना तो अपने भीतर खावे ना। हाँ, ठीक है। अब तो मैं जो करना सो करो, हम तो जा रहे हैं। तो बात सुनो, बात के ना बोल के हमने कह दई है। हाँ तो, अब को कछु कह सो हमें बताइए, ठीक है? हाँ तो, सास को जो कैसे सोच रहे जो दरुआ, एक तो के बगल में कहाँ घर बना ला फालतू में। अब जैसे बनत कछु न कछु का उपाय तो ढूंढने ही है। राम सीताराम। आज तो घाम बहुत कड़वे। ऐसे सो जो आदत तो मुझे छोड़ने है, ऐसे सो कहाँ से छूटे जो आदत। जो हगास नहीं होता है, जो एक ठज्जा भीतर नहीं जात। का होगा? देख लो तुमने। कही थी ना हमने, अब उके मेट दिया कि हमने नहीं मैं को आता है। रुक जा, हल्ला ना कर जी। मैं भी आ रही। का भज्जा? का तो शर्म नहीं लगाती? काय की? हम साए ना से रापट फुआ दे तो गुआ जाए। फालतू ना बोल के हमने बता दी। हमने का कहा जो नाटक कर रहा? जो कौन बाप को आ? अरे यार, मैंने फेंको। कौन बाप को आ? कौन बाप को आ जो? कौन बाप को आ? देखा तुमने हाथ मार। हम का जो साए ना से रापट मारे, सही में मुँह दिया। तुम्हारे तो खून फेंक दे तोरे। आओ। तुम्हारा अकेलो जान के हाथ ना उठा, हमने बता दे। आज राक्षस बनिया का कर? का के राक्षस? हमने राक्षस तने को का काम कह रहा? साए ना से सही में मार देते हैं लोग लोग ना, ठीक है? का जो दारू मारू पी के हमारे घर में काहे फेंका? अरे हम नहीं फेंका था दाऊ। नहीं फेंको भगवान सा का हमने। अपने मुंह में भर लो जो हमारे देरी फेंको तुमने। की आँख में। अरे, माँ, नहीं देखो तो हमने बता। माँ, अकेला जान के माँ नहीं देख तो माँ हमने बता नहीं। आज के बाद। हम रिपोर्ट कर रहे हैं। तेरा रिपोर्ट का बाप का है सास के। तोरी को सुनाते दारू खोर की ठटरी। लगता नहीं। कितना पिए हम दारू? जो बता, जो बता। कितना पिए? कितना पिए? नहीं पिए यार हम। बात सुन पहले। का? अगर आज के बाद जे दारू के क्वार्टर हमारे घर में और जे मोएगा की पन्नी आ गई, तो शायद तो मुँह में ऐसो पेड़ है जो हाथ के का हो जाए। हलक निकाल ले हाथ डाल के। अरे हम नहीं फेंका था, तुमन मोहन लगत फालतू में। जब मूत पीवे तो पूरे संसार में इतना ही मिलत। और तुम्हारे जितने दोस्त यहाँ पे भी इतना ही दिन है। अरे यार, तो दुनिया भर की गाय दे रहा था अभी तक बड़े बड़े। हमारे तो चार रिश्तेदार आउत भी सुना तो अच्छा लगा जो। तो हम अपने घर में कह जो का हम तुम्हारे ते आउत का। तो सास के ये चीजें हमारे घर में कहाँ फेंकत? नहीं फेंकी है हमने। अब ते घर में चल जा, ते घर में जा। माँ नहीं, हमने बता दिया। घर में जा, सीधे में जा, जा। हमें नहीं जाने। जा घर में। नहीं जा, नहीं जाने लो, हमें नहीं जाने। नहीं जाने, भगा ते से हम अपने घर में जाओ, ठीक है? तो हाथ उठाओ ना फालतू को। देखो, दाऊ हमने, ओ, दाऊ देखो, हमें मार नहीं, मार नहीं हम। बात सुन, ते लगे अच्छी चप्पलें उतार के, जी में गाँव में बिल्कुल इज्जत ना आवे, सास कन क्यों ना है नैया। उनकी कौन इज्जत है, उन्हें का चप्पल मारे? उती तो जावे को डर हो तू। बात सुने, ते चुपचाप भीतर पड़ जा, तोसे हम कत जा तो ना ठुकने हो तो, ठीक है? हम रिपोर्ट कर भी जाए, हम हाँ, हम बताए हो। मैं तो उतरा पोट। हम आँखों कर दे हो, जितना हमने मारो है, हम बताए। जा, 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 सास के। कहाँ जाऊँ मैं, बम बता नहीं, तुम हमें मार लो, कुछ चल लो। तो गर्रावे के लाने नहीं क्या कि तुम्हें बम बता। जा, जा, जिते जाना, जा, जा। जा रहा के साइड से लात मोए। तो हम जाए थाने हो। नहीं तो हम गाड़ी में बांध के पहुंचा देबे। चलो तो तुम। सास के नीच कहाँ से खा लेगा बस गए। अब आ जा, अब कहाँ तो मतलब। राम राम भैया रो, कैसी लगी है वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना, एक प्यारा सा कमेंट कर देना, चैनल पर नया हो तो चैनल कर दी सब्सक्राइब। और ई कहानी को उद्देश्य केवल आप तक मनोरंजन पहुंचावा तो आपके हंसावे के लाने, आपके हंसवे के लाने जा वीडियो बनाई थी, ना कि किसी के दिल पे ले जाने या ना किसी के दिल पे ठेस पहुंचाई वीडियो के अनुसार। जा वीडियो केवल हंसावे के लाने बनाई थी, हंसो, देखो और एक दूसरे में शेयर करो वीडियो। जय राम जी, जय बुंदेलखंड। मिल रहा है अगली वीडियो में बहुत जल्द।